जयकारो करता रहा, तन मन हूँ सच्ची भावना हूँ, नख दबना केरी भावना, मनोकामना पूरी करी जिकी तन मन हूँ हुणिया। ऊंची ढाणी उजळी उजळी, जठे नखत री धाम। साचे मन सूं सिमरिया, भगतां रो पूरण करियो नखत काम। तो भगतां, किण किण भगतां रो पूर्ण काम करियो है जिको तन मन हुणिया। गंगा शहर चौपड़ा बाड़ी रे माने तिलोक जी नाम जालप और बेटा कालूराम जी। अब घर परिवार रा बहनों भोणजे और परिवार रा, क्योंकि नखत बना रे जावे नी। चारणाले हालो, चारणाले हालो। आपतरी रे माने काई हालो, हालो कर कर गिरे घणी घाल ले। काई केवे? तो भगतां कोई चारणाले जावो, बाबे रे जावो, चरजिया चरजिया मत कया ना, आवरो आवरो मत को ना। क्यों आवणे वालो तो आवे कोनी, घणा चरजिया वेला। केरेक चढ़िया जिका देखिया। अरे गंगा रे शहर रे बीकाणो नगर में, अरे परचो के मुनक तीसराई, बीकानेर जिले में गंगा शहर है। सारे परिवार रा भेळा हो कर, अरे जावे रे नखत बना री धाम रे। हे चारणियाळे में चावो होयो जठे, जागीर नखत री धाम रे। कुटुंब परिवार रा बेन भाणजी, अरे भेळा होया परिवार। अरे 2014 मायने ए कालू राम जी जायो, पिताजी मोरे साथ में वे तो, आ तो फेरी देवण बना रे जायो, भर भादरी में मेलो भरीजे। नखत रो चांदणी पांचम रे मायो, नमुड़ी रे दिन बीरा मतो उपायो। ए भर भादरी रे मायो, सारे परिवार रा हाला सिधारे। अरे कालू राम जी आप चार चक्का री लीनी टैक्सी, बढ़िया बॉडी रे मायो। अरे करी टैक्सी, चारण वाले जावे, जावे रे नखतरी धाम रे। सांझ पड़ा रात रो तिलको, बठे झिरमिर बरसे मेव रे। सांझ पड़ी रात रो तिलको। भर भादरिये रे मायो। अरे कलयुग में सिद्ध कला नखतरी, हालो धूमे वाली धाम। मैं थाने सिंवरूं सोलंकी सिद्ध राजा ने। बोले नखत सिद्ध बना की। धन्यवाद है, धन्यवाद है। अरे ओ परचो भाया, चार कूट में निकलेला और सिद्धां री महिमा होवेला के वास्तव में एड़ो सिद्ध सोलंकी है, जिका ने माया बाया चढ़ते विचार को करे नी, होचा विचारो को करे नी, पूछा ताछो कम करे। और जी बायो मायो कठे जात में एक फेरी देवने जावे नी, जण गेणो गांठो हगळो भिड़े पेर ले। क्यों? जिका ने बैम नहीं हुए नी, जिका ने विश्वास हुए नी, तो भाई गेणो पेर ले तो कोई खास बात कोनी, पेरने का नहीं बणावे। पण आजकल तो बायो मायो कहे, भाई रे, खोटियो पेर ले, कोई खरोड़े हूँ गळो तोड़ेलो। वास्तव में गळो तोड़ने वाला मिले रे भाया। कांई केवे, 2014 रे माने भावदे री नम पांचम रो मेळो लागो, चौथ रो और पांचम रो बना रो मेळो। और दुकानां दुकानां सब खिंडगी। क्यों? चौथ रो जागण लागे, पांचम रो और चौथ रो मेळो रे भरपूर। और छठ रो मेळो सुबह रो हगळा तंबू उठा परार काली नाडी बुआ जावे। और दादे रो छठ री रात रो मेळो रे, सातम रो दिन रो मेळो रे, छठ री दिन रो मेळो रे, रात भर मेळो रे, सातम रो मेळो दादे रो खिंड जावे। तो भगतां, तिलोका राम जी, बेटा कालू राम जी विचार करियो के जीसा ने फेरी दरार लावां नखत बना रे। जणे बायों रे आगे फोन करिया और बायों फोन बजावे, बाजतो ही फोन भाइयों रो और बाप रो फोन आवे, जण बायों क्यों को हंबे नी। के बस नखत बना रे हालो भाई, के हाँ भाई, हालो क्यों कोनी, बना रे हालो क्यों कोनी, कांई केवे। अरे मने लागो घणेरो कोडी रे, लागो घणेरो कोडी रे, मने जाणो नखतरी धाम में रे, मने जाणो चारणिया रे धाम में। बेन भाणजी बिचारी रे, बेन भाणजी बिचारी रे, कालू राम जी पीर में, अरे कालू राम जी पीर में। अरे लिया तिलोक जी ने साथ रे, हालो नखतरी धाम में, हालो सिद्धां री धाम में। हे। बोले सोलंकी सिद्ध महाराज की। उण जगह कांई टैक्सी रे माने पथणा बिछा और कालूराम जी चोखो बिछाणो कर कह्यो बायां, पिताजी ने कह्यो, थे जीसा मां टैक्सी रे मांले अंजन करने बैठ जाओ। क्यों बठे गर्मी रे, और छिरमिर छिरमिर मेह पड़े, ठंडी बाजे लहर। तो भगतां टैक्सी रे ऊपर घणो ओढ़ी तिरपाल ही बांधियो, पथणा बिछाया, आराम में बैठा। और जिका ने कोड लागोड़ो होवे, जिका नखत बना री धाम जावे, और चिलको मिलको दिन रह्यो, शाम री टेम अंधारो पड़ता ए पहुंचिया और धाम माथे फेरी दीनी। अब जार आपतरी में विचार करे के आज ओ झड़ बरसे है। तिलोकाराम जी के बेटे कालूराम जी ने कहे, बेटा, तू अठे रोज आवे जावे है, और जीसा कनो चाबी लेर आ जको दर्शन करां। अब दर्शन करने रे वास्ते चाबी लावे, पिताजी कह दियो कानजी, के देख पैसा जका चढ़ावो नी, जिका भाई ला परार मने ही दे देई और चाबी ला देई। देख, तन्ने चाबी देऊं पाछी आने कोई चाबी में हरकत कर लेला, कोई दूसरो खोस ले जाओ, भरोसो कोनी। क्यों? जठे दो पैसा री आवदानी हुवे, जठे सिद्धां री महिमा हुवे। पहली भायां वो चारणालो गांव बठे ही पड़ियो, कोई रुपयो चढ़ार को आवतो नी। आज बठे पैसा ढिगला हुवे रुपयों रा, प्रसाद रा, जणे हरेक रो ही मतो करे के ओ मंदिर बेलो पड़ियो है नी। क्यों मुफ्तिया घणा है ई दुनिया रे माने भायां, क्यों के मैं जेड़ा कई मुंड घणा ही बैठा है। वे कहे आपां रे एक भाई विचार करियो के आपां कमाईजे तो कोनी, हमें कई उपाय करां। और शिव जी ऊपरलो लोटियो है नी, जिको पीतळ रो है, कई 5-10 रुपया तो बठी। घर में बरता तो हुआ। घरवाली पूछी के अन्नो ही को लाया नी, जब 10 रुपया बठी तो ही चोखा, लोटियो उतारो। दिन भर तो शिव जी मंदिर में होतो रहे और हिंदिया ने शिव जी मंदिर रे ऊपर खांदे माथे पग दे लोटे ने झपटी मारी, जेड़े डोकरो प्रगट गया। कह्यो रे मांग। कह्यो बाप जी थे नीचे बोलणा हरू हो गया। हूँ तो लोटे ने झपटी मारूं के पाणी झरण दे हो तोड़ मना। ई हूँ राजी हूँ, तिरपत हूँ पाणी झरे जणे। ओई तू तोड़ ले जी, मारे माथे पाणी कोंकर पड़े, गंगा कोंकर पे। मांग ले, मांग ले। कह्यो बाबा न्याल कर दिया, मांगू काई, हमें थे खुद ही प्रसन्न हो गया, जण मारे घरे ही हालजो, उठे ही लोटो ले। डोकरो कहे, कोई तो चढ़ावे तन, कोई चढ़ावे मन, कोई चढ़ावे धन, तू खुद ही चढ़ गयो मारे ऊपर, जण हमें तने कोई कमी को। हूँ थे माथे प्रसन्न ईरे कारणे होयो के तू खुद ही चढ़ गयो, भले यूं बेसी। कई कई कहे भाई, भैरू जी ने और माता जी ने बोतल चढ़ाई तो तू खुद ही क्यों को चढ़ियो नी माता जी रे? तो भायां शिव जी रे ऊपर बंदो चढ़ियो नी, जण डोकरो प्रसन्न हो गया। बठे छिरमिर छिरमिर मेह बरसे, भादवे रो महीनो, और कई केवे देखो भगतां। अरे रात अंधारो पड़ियो, दिन नहीं दिखे। अरे बठे झिरमिर बरसे रे मेह। झिरमिर बरसे रे मेह। बैन रे भाणजा ने मिंदर में छोड़िया, कालू राम जावे रे चाबी लावे जा रे। कानजी पिताजी रे चाबी मोड़ाय दी। अरे बीकाने हूँ आई जातर जान रही। मिंदर खोल मेरे कियो चानणो। मैं अंदर आड़ी रे रैण रही। ये दर्शन करने रे फेरी लगाई जिते। आई रे जूनागढ़ जान रही। बुलेरो के पर आय मिंदर आगे ऊभी में। हे मलिया रे बेटा 10-20 रही। हे कालू राम जी ने जाय बतलायो, चाबी मिंदर वाली दे रही। हे मिंदर री तो चाबी बीरा माई फोड़ाय दी। हे पूछे कालू राम जी ने बात। ए केवे रे कालू रे राम रे। काली नाडी में तो बीरा नहीं रे जावां, अठे रे दादे वारी धाम रे। ए दादे रे भभूता सिद्ध रा दर्शन कर लिया। अरे थे थारी जाण पिछाण रे, ना कोई जाण पिछाण। अरे रे संग में अपना लुगायां, कांई मोने मत जाण रे। मैं थाने सिंवरूं सोलंकी सिद्ध राजा। मारे हेलो सांभळ बेगुआयो। मैं थाने सिंवरूं नखत सिद्ध राजा। हे बोले नखत सिद्ध बना की। उण जगह के भावदे रो महीनो, अंधारी रात, और झिरमिर बरसे मेह, लाइट नी, चांदणो नी, बैटरी जगाई। और कालू जी ने कह्यो, कालू, जा भाई चाबी लेर आ, हदा तने ठा है। तिलोक जी कहे, मने तो ठा कोनी के कठे चाबी है, कुण मिंदर खोले। तो बी जगह कालू जी जार जीसा हूँ चाबी लावे और कह्यो, रे भाई भीनासर गंगासर हूँ आया कांई रे? के हाँ। तो भाई आ चाबी ले जा, दर्शन कर लिया, प्रसाद कर दिया और चाबी लार मने ही भोळाया पाछी। बी जगह कालू राम जी चाबी लेर आया, मिंदर खोलियो, दर्शन किया, लाइट जगाई, प्रसाद करियो, और पैसा टका भेळा कर, और चाबी ले, बैन बेटियां ने धोक धरावे, जिते आर एक बोलेरो कैंपर 15-20 मरड़ू चढ़ियोड़ा। वे मरड़ू केड़ा वे, कुतरकों करण आळा, तरकों काढण आळा। तरकों केड़ी काढे? क्यों कोई गांव में मैं जेड़ा महाराज गया परा, वे मिलिया बैठा कई थंबों रे हायरे। पूछ्यो रे भाई, थे ई गप्पां ही लड़ा हो के कोई ज्ञान री बात जाणो? के दादा, ज्ञान रे तो लार करी को बुआ नी, ऊंधी हुई करणी हो तो मैं कर दूं। कह्यो भाई, म्हारो भागवत करणे रो मतो है। के न्याल कर दो दादा, म्हारे कोई गप्पो लगावणो जरूरी है कोई, मैं भागवत होणो, थे करो। अब दादा सामान कितोक चाहिए, खर्चो कितोक लागे भागवत रो? दादो के भागवत फ्री। के फ्री वाली तो भले ही करो। सामान कितोक चाहिए? के दो पाटा। कह्यो भाई दादा, पाटा तो चार ही ला दो। अब दादे ने पाटो ला डाल दियो और दादो भागवत खोली नी जण पूछियो, कह्यो दादा, आदमी तो थोड़ा ही हो, एक तो पहली पछे हरू होई नी जण आही। कह्यो हुआ गोलियां जा कहीं कोनी, थे हुणो। अब कह्यो दादा, भागवत कितना दिन री हुए? के 9 दिन री, 7 दिन री। कह्यो भागवत 7 दिन री, म्हारे तो बा हाथ ही हागी तैयार है। कोई लंबी कथा करो जो कई दिन तो ये गप्पों लारो छूटे। कह्यो भाई 9 दिन री हुए राम कथा, बा कर दूं? कह्यो न्याल कर दो, बा 9 दिन वाली करो। दादो राम कथा करे और पूछे, भायां हमझ में नहीं पड़ी तो पाछो पूछ लिया। के दादा भोळाया, थे हर पड़ो, मोने कंठे हुए पहली। दादी जोणी जोणकार तकड़ा। कह्यो दादा, लास्ट में 9 दिन पूरा होया जण कह्यो, भायां, राम कथा पूरी हुए, कोई भेंट पूजा करनी हो तो कर दिया। वो भायां बैठा जिको कह्यो कि दादा, थों 9 दिन राम कथा करी है और मो हुणी है। अब थे बैसो नीचा और मैं बैसो ऊंचा, थोने पाछी हुणा दो। दादे कह्यो, भेंट पूजा ही तकड़ी। एक जणे पूछ्यो कि दादा, और तो कड़ी हमझ में पड़ गई, एक कड़ी हमझ में को पड़ी। थों कह्यो नी भाई, हमझ में नहीं पड़े, पाछी पूछ लिया। कि हाँ पूछ। के एक तो थे रामचंद्र जी, रामचंद्र जी करता, के हाँ करता, एक रावण, रावण करता, के करता, एक बिचाले राक्षस, राक्षस करता, बा कड़ी हमझ में को पड़ी, राक्षस राम होतो के रावण। दादे कह्यो, राकस ना तो राम होतो भाई, ना राकस रावण होतो, राकस होतो हूँ, थाने 9 दिन ली बैठो रह्यो। तो भगतां, बे मलिया और तरकों करे, फिरणी रे मोंय तनका करे, कणी कई करे, कणी कई करे, कणी आपसरी में सलाह करे के इयों रे पीळियो होनो तकड़ो है। हमें बताओ बठे धोक देवण जावे के ईरो गहणियो उतार लो। एड़े मलियों ने बना बोंडी क्यों को खड़े हो नी, परड़ बूट को बाले नी हो रे। पण परड़ बाने गाड़ी में चढ़ियोड़ो ने कोंकर खड़ो होवे, नीचा बेस ने खड़ो होवे। पण बना में एड़ी करामात है जको भगतों गाड़ी में बैठो रे ऊपर पगा दे। क्यों आंधी रे मोंय भतूली में, इणी में बोंडी घाल अर बी कैंपर रे मों थरकावे नी, जणे हगळों ने खावे कूद कूद। क्यों कूदे जेड़ा भले को रे नी भाई, कूदता ही मर जा। ई पलकी खाएड़ो की कोई दादे री तोती बोल ले। पाछा भले लिट ले। कुकरमपणो कर परार पाछा चरणों में पड़ जावे, एड़ो धणी है वो। जिके ने शरण में पड़ जावे नी तो बीने मारे कोनी तारे रे भायों। एड़ा एड़ा मरडू बैठा ई दुनिया रे माने, कई कई आदमी एड़ा मने मिले के महाराज, मको हाँ, ए थारे नखत बना है जिका कोई बोंडी परड़ खार मरिया काई। हूँ कूँ, मको भाई काई ठा नी खादी एला बोंडी परड़, मैं तो देखिया कोनी। पण बोने बोंडी परड़ खार मरिया, पण थाने अजी क्यों को खादी नी? थाने बोंडी क्यों को खादी नी? अजी थे अडीको क्यों? दादो थाने कोकर तरसवे है। तो भगतां, एड़ा एड़ा ई संसार रे मोने आदमी मिले, टिमतरा करने हरू करिए। कालू राम जी रा पिताजी के, कालू बेटा, ई मलियो आपो कोन के अंधारो कई करो। अर ए 15-20 मल्ला, इयों रो भरोसो काई, आपो हालो भी धर्मशाला में। कहो थे काली नाडी को हालो नी? के ना भाई, मोर तो अठे ही दादे रो दान है, धोक दे लियो। अर हमें मैं तो मारे अठे ही रहा धर्मशाला में ही प्रसाद कर। बे गाडकी आगे ले और दुकान रे खांचे में खड़ी कर दी। अब तिलोक जी, कालू राम जी और विचार करे के हमें तो मरिया गया है, अब धर्मशाला में प्रसाद दरसाद कर लां, रातड़ी खासी गी परी। अब अठीने 10-11 बजे री टेम हुए और टैक्सी ले रवाना हुए लारे गाड़ी आला। तोणीज भाई। अब देखो भगतां, 30-35 किलोमीटर ताई लारे, टैक्सी रे लारे आ बोलेरो कैंपर सन्नाट उपड़े जावती रा। कोका बोले, कई लेरां आवे और कई लाइटों दीसणे हरू होयो। आपसरी में सलाह तो करड़ी होती के गेणो काटनो है, उतारनो है, यों ने छोड़ना कोई नहीं आज। अर बा कैंपर लारे आवे बनाट करती, बे मलिया चढ़ियोड़ा कई केवे, अरे गाड़ी रे दिखे, लाइटां दिसे लारे, अब कितीक टैक्सी री दौड़, मरणो आयो रे। अरे गाड़ी रे दिसे लारे लाइटां दिसे, अरे होया तारा नियाणे उधाम लाइट दिसे ओ। लारे कैंपर आवे घणी टाइट, टैक्सी दौड़े ओ। अरे, अरे टैक्सी में बैठा जगदीश जी री बीनणी, टैक्सी में बैठा रे जगदीश जी री बीनणी। बाने सुणी गुगरिया री आवाज, देवी आलो आयो रे। अरे बाने सुणी गुगरिया री आवाज, घुड़लो आयो रे। ये घुड़लो घूमे रे मारो नखत कंवर सिद्ध, ये ले हाजर वा, काला दिया तारा रा रा रा। बोले सिद्ध नखत बना की, धूणे रे श्याम की। तो भक्तां, लारे बोलेरो कैंपर सन्नाट उपड़े, टैक्सी कित्ती दौड़े रे भायां, 80 री स्पीड हूं आगे 100 चढ़े, जित्ते तो टैक्सी जावे सन्नाट उपड़े। अर जित्ते कईयां ने घूघरां री आवाज आई, समरका बाजे। जगदीश जी री बहू के घूघरा कठे बाजे? कई के थाने घूघरा हूजे है, म्हारो तो काळजो गिरी छोड़े है के मारिया। अब कालू राम जी री घरआळा माजीसा रा झाड़, अब झाड़ जी रे मूंडे बोले है, कहो रे भाई, नखत रे धाम आया हो, थोने लूटण आळो कुण है रे? लूटण आळो कोई कोनी, थे क्यों धूजो हो रे? जयकारा लगाओ नखत रा जयकारा। अब जय बोलीजे डरता हूं, क्यों ऊपर तो यूं बॉक्सिंग ऊपर गैर के जय बोल कोंकर बोलीजे, होय मार मदना। होय रे, हाय रे, लहरां लागोड़ी, काळजो यूं करे, मां धूजे टैक्सी में, पण हलको को लागे नी बेरियां ने, जंपां रो ठा को लागो, टैक्सी कोई ठा कित्ती चढ़ी स्पीड। बोलेरो कैंपर जको बराबर आवे, ठाली बोली सन्नाट करती लारे हमें ई तक री आवे और बोकारी उड़ा। पछे भगतां मोने बे बे के लेटरिन लागणे में कमी कोई रे। पछे पजामा भरीजणे में कोई कमी को रे नी के मारी मल्लू जके में कोई फर्क कोनी। ए नखत बना, ए बना, ए बना। आरड़े दूजे कांपणी चढ़ गया, टैक्सी ने डोला दी ठालां बोला। हिया कोंपा चढ़ना हरू हुया। कालू राम जी री धर्मपत्नी माजीसा रा झाड़ और झाड़ जी रे मूंडे बोल के, अरे भाई धूजो मना, जयकारो लगाओ नखत रो। और लाइटां हगळाई टैक्सी में बॉडी में बैठा बोलिया के जयकारो जद लगावां के ए लाइटां म्हाने अचानक बंद दीसे जणे। अब भगतां बी टेम रे मांयने लाइटां चपंदणे बंद होगी है, हाथों हाथ। अर जयकारा लगाया, गाड़ी दीसणी बंद होगी, कोई ठा कठे उठार बना फेंकी। अचानक ही गाड़ी गायब, कोई भळे भाई लारे लाइट को चांदणो नहीं दीसी और पछे राजी होया और कूदिया नखत बना, जयकारा करे, दादे री जय हो, नखत री जय हो, धूणे रे धणी री जय हो। अब जयकारा लागे किसी प्रकार रा, और टैक्सी जको जावे ठाली बोली सन्नाट करती, बजू फोटाला बे जंप मोटोड़ा जिको नहीं को गिणिया नहीं। अरे, अरे चारणी आळ चढ़ियो सोलंकी सिद्ध मलिया ने दूर भगाया। अरे चारणी आळ ए लारे आया धणी मलिया ने दूर भगाया। ओए घुड़लो घूमे असवारी, सेंदे सोलंकी सिद्ध आया बापूजी, बड्डू गांव में बढ़ाया है। हे कालू राम जी रे सासरे में बिना धाम मोतियारी मऊरी है। करड़नाथ चरणों में पड़िया, धोक कालू राम जी दीना बापूजी रो। परचो नखत सिद्ध दीनो। ए बोले नखत सिद्ध बना की। बीच भक्तां लारे हगळा ही टैक्सी में बैठा ही बोलिया के जे लाइट दीसणे बंद हुए तो जयकारा आने लगाओ। म्हारो तो काळजो गिरे छूटे, जयकारो थोने दीसे। बीच आ गई। केवे रे ले भाई, ए लाइटां गाड़ी ने उठार काई ठा कने बगाई कठीने गी, जिकी रो कोई पतो को लागो नी। अर लाइटां दीसणे बंद हुए, अचानक टैक्सी गायब कर दी, आगे दीसणी बोने बंद होगी। बो कैंपर रोक ली, कह्यो आगे टैक्सी कोनी, रोळो काई है? अर वो तो टेम्पुड़ो और गयो कठे? अर टैक्सी जको आगे बैक है, चार चक्कों रो धन है, अर इत्ते तक टायरिया रा इत्ती बैगी कोकर गी परी। बो अचूंबो करियो, रोक ली, गाड़ी रोकी, लाइट बंद करी नी बी टाइम रे माने कालू राम जी ज्यां टैक्सी दाबोड़ी होती नी, ज्यां ही बज्जू घाल दी, जार हासरे में बठे जोत घाली, मां री धाम माथे, अर कह्यो रे भाई, आज ये देवी रे आगे नाक निवण कर ले, हात वार लीकटी काढ दे, नाक और नखत थोने जीत दान दियो रे भाई। म्हारी मेमा और नखत री परचो करा दे रे भाई, म्हारी चार कूट में कठे कैसेट चलेला, कोई भाई बाई my हुणेला, मोने विश्वास होवेला के म्हारी धाम माथे आवे जिको ने लूटा खोसा रो नहीं होण दोला। तो विश्वास करियो और कह्यो म्हारी धाम री मेमा करा दे, म्हारो परचो कढा दे रे भाई, म्हारी शोभा करा दे, और नखत की को धन मांगे नी भाई। काई केवे? अरे जसोदा मां मोती आली ओ कमदिया 16 की। जसोदा री मां मोती आली ओ कमदिया नखत रो। ओ म्हारो परचो 16 की रो कराई रे बीरा। अरे परचो रे नखत रो, ए कराई रे 16 की सिद्धो। मेमा होवे धाम री आपरी। हे मोतियाली मां रे ओ कमदिया 16 की। हे मोतियाली मां बता ओ कमदिया 16 की। हो म्हारी मेमा रे नखत री कराई रे बीरा, म्हारा परचो वे दुनिया रे माये। हे तिलोका राम जी रा बेटा कालू राम जी। ए तो गंगा शहर शिवा, ए तो गंगा शहर में बीरा रेवे रे भाई, चौपड़ा बड़ी रे मायने हो। चार कूट में मेमा चलेला सिद्धां री, चार कूट में मेमा चलेला सिद्धां री। आ तो परचो रो अपरंपार रे 16 की सिद्ध होवे धाम री मेमा री। अरे काई काई परचा रे केवूं सिद्धां 16 की वो, काई काई मेमा केवूं सिद्ध 16 की। ओ थारा परचा रे अपरंपार रे 16 की सिद्ध, हालो नखत री धामड़ली। सिंध गुरु गांव में और गुरु कृपा साउंड में तारूराम जी सोनी रिकॉर्डिंग मास्टर, गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, गंगा शहर नोखा रोड सिवाय बस्ती। ढोलक पर साथिया भगवान जी पंचारिया, सीताराम जी रा लड़का। ए जिंदा पर साथिया है सोनलाल जी भाई पंचारिया, ए राम जी भुजियाला, गंगा शहर चोपड़ा बाड़ी। अरे आ गाम री मेमा नखतरी और जसोल धणियाणी रो रावळो। अरे भाई बठे जठे कालू जी रे घिरे और कालू जी रा धर्मपत्नी है, मां रा झाड़ है, बी मां रे झाड़ री मेमा और नखत रा परचा भायो कलयुग में ऐसा है रे। चार खूंट मेरे तले धरी भभूति, चार खूंट मेरे तले धरी भभूति। ओ तो भभूति बांटण ने आयो रे सोलंकी सिद्ध, मेमा धाम री अजबारी। हे परचा धाम री अजबरी, चारणियाळे हालो नखत री धाम बीरा। चारणियाळे जावे जाने कोई दुख नहीं। अरे काया रो कसट मिट जावे रे बीरा। हालो नखत री धामड़ली, मेमा सोलंकी सिद्ध री धाम री। सीताराम ब्राह्मण गावे, सीताराम ब्राह्मण गावे। अरे सुणे रे सुणावे ज्यारा संकट मिट जावे रे सोलंकी सिद्ध, मेमा धारी धणी धाम री, मेमा चारणियाळे धाम री। बोले नखत सिद्ध बना की जय, बोलो रे सिद्ध सोलंकी महाराज की जय, बोलो नखत सिद्ध बना की, भभूता सिद्ध आदे की, निरंजन नाथ बाबे की।